सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। असांखे उन सच साईं जी आशीर्वाद मिले, असांखे हुनजी रहमत आहे, असांखे उनखे संभाले करे रखिणो आहे, उनखे बढ़ाए करे रखिणो, उनखे ठाहे करे रखिणो आहे। ऐं जॾहिं असां उनखे ठाहे ऐं बढ़ाए करे रखंदा त पोइ असांजो जीवन सदाई महकंदो रहंदो आहे, जीवन में कॾहिं डगमगाहट न ईंदी आहे। पोइ असांखे ख़ुशी ऐं ख़ुशहाली सदाई पलाए पवंदी आहे। पोइ असां हमेशह ख़ुशि ख़ुशहाल आनंद सुकून शांति सां अॻिते वधंदा। तंहिंजे करे कॾहिं बि असां उनजी रहमत खे, आसीस खे कॾहिं बि उल्टो करे न वठूं। जॾहिं उहा आशीर्वाद मिले, असां उनखे संभाले करे रखूं, उनखे बढ़ाए करे रखूं। ऐं जॾहिं विश्वास, यकीन, श्रद्धा, भाव असां में पहुचंदो आहे त पोइ उहो असांखे सभु कुझु करे ॾींदो आहे। तंहिंजे करे मालिक जो वास्तो असांजे विश्वास, श्रद्धा ऐं भाव सां। ऐं जॾहिं श्रद्धा, विश्वास, भाव सां मिलंदो आहे, पोइ वरी असांजो वास्तो उनजे उपयोग सां हूंदो आहे, उनजे इस्तेमाल सां हूंदो आहे। जीअं और के सामने हिकिड़ो शख़्स हो, हू जॾहिं काफ़ी उमिरि जो, तक़रीबन 65 खां मथे हो, वीचारो 65 जी उमिरि, गोॾनि में, उदंगनि में सूर न, हलण खां बि ॾुखियो हूंदो। पर जॾहिं ईंदो ॾेर साहिब जे अॻियां वेही करे, पोइ बस जॾहिं अचणु शुरू कयो, पंहिंजी मौज में हूंदो, अची करे धुनी साहिब पढ़ंदो ऐं पढ़ी करे पाण पढ़ंदो, पाण ताड़ी वॼाईंदो, मालिक जी रहमत सां बसि वेठो हूंदो, बसि पंहिंजी कोई छा करे थो, कीअं करे थो, न कोई वास्तो कोन्हे। उनजो वास्तो न आहे। केतिरी संगत वेंदी आहे, छा ईंदो, पाण पंहिंजी ताड़ी वॼाइणु शुरू कंदो, प्रेम ऐं भाव सां धुनी साहिब पूरी कंदो ऐं अरदास करे हलंदो। मां खे ॾिठो कुझु ॾींहंनि में मुंहिंजा दर्द दुख सभु लहण शुरू थी विया ऐं उन चङे नमूने घुमण फिरण शुरू करे छॾियो। मुंहिंजी सोच, वीचार सभु कुझु पंहिंजो पाण बहितर थींदा विया। जॾहिं घर में खाधो पीतो अमीर तो हुयो ई सही, पर दुख दर्द सभु लहण शुरू थी विया। तो जॾहिं मां उनखे पंहिंजे सिर्फ़ु प्यार में ॾिठो, पोइ जॾहिं मां उनखे ॾिठो, मां जॾहिं पढ़ियो, मुंहिंजूं ॿ चीज़ूं रहियूं। हिकु, जॾहिं उहो धुनी साहिब पढ़े पियो, उनजो प्यार ऐं मोहबत, उनजो विश्वास ऐं यकीन जेको उनमें हुयो, उनजे पूरे अंदर खे शुद्ध ऐं पवित्र करे पियो, बहितर करे पियो। उनजे अंदर ॿाहिरि जे पूरे वातावरण खे, पूरे खे बहितर करे पियो। असां ॾिसंदा आहियूं पंहिंजे जीवन में, जॾहिं असां धुनी साहिब पढ़ंदा आहियूं या कोई सिमरन कंदा आहियूं, असां पंहिंजे जीवन खे ॾिसंदासीं। कोई बि मर्द ॻाल्हाए, मर्द जी भेट में औरत जो आवाज़ वधीक एट्रैक्टिव हूंदो आहे। जॾहिं मर्द ऐं औरत ॻाल्हि करे, हर कंहिंजो ध्यानु हर को औरत जी ॿुधंदो, मर्द जी कोई बि न ॿुधंदो, जेको बि कुझु करे उहो वधीक कशिश रखंदो आहे। पर कंहिं औरत जे आवाज़ खां ॿार जो आवाज़ वधीक पंहिंजो पाण खे कशिश कंदो आहे, छिकींदो आहे। ॿार जो आवाज़ असां ॿुधंदा आहियूं कीअं हूंदो आहे, ॿार त असां हिकदमि खइजी वेंदा आहियूं। पर ॿार जे आवाज़ खां कोयल जो आवाज़ वधीक मिठो लॻंदो आहे। जॾहिं कोयल ॿोलींदी आहे त हिकदमि कन खड़ा थी वेंदा आहिनि, हिकदमि आवाज़ होॾे हलियो वेंदो आहे। पर कोयल जे आवाज़ खां धुनी साहिब जो मंत्र जो आवाज़ जॾहिं सभु उचारण कंदा, उहो कई गुना वधीक असांखे आनंद, प्यार ऐं मोहबत सां भरे छॾींदो आहे, सुकून सां भरे छॾींदो आहे। उनजो कारण इहो हूंदो आहे, जॾहिं मर्द ॻाल्हाईंदो आहे,
उन वक़्तु जेका असांजी ज़बान हलंदी आहे उन 150 वेव्स उथंदियूं आहिनि, उनजो आवाज़ थोरो थुल्हो थींदो आहे। पर जॾहिं औरत ॻाल्हाईंदी आहे उन वक़्तु जो आवाज़ सवलो हूंदो आहे, इन करे हुनजूं 250 वेव्स उथंदियूं आहिनि ॻाल्हाइण में। इन करे औरत जे आवाज़ खे मर्द जे आवाज़ ते वधीक अहमियत आहे। जॾहिं औरत ॻाल्हाईंदी आहे, मर्द जहिड़ो हुजे पंहिंजो पाण चुप थी वेंदो, कुझु न करे सघंदो, जहिड़ो बि कुझु ॻाल्हाए। तंहिंजे करे उहो मर्द ते हमेशह हावी पइजी वेंदी आहे आवाज़ ते ॻाल्हाइण में। मर्द खे ई ख़ामोश रहणो पवंदो आहे, बाक़ी कुझु न थियो आहे। मर्द कुते मारे चुप कराए ॿी ॻाल्हि आहे, बाक़ी आवाज़ में न पहुची सघंदुसि जेको बि आहे। तंहिंजे करे उहो जो बहितर हूंदो आहे। पर जॾहिं असां ॿार खे ॾिसंदासीं, जॾहिं ॿार ॻाल्हाईंदो आहे त पोइ उहो असां सभिनी खे खीचे करे पाण ते करे छॾींदो आहे। इन करे ॾिसंदा आहियूं ॿार खे जॾहिं ॻाल्हाईंदो आहे उहो तोतली ॿोली ॻाल्हाईंदो, भॻा टुटरा लफ़्ज़ ॻाल्हाईंदो, अजीब क़िस्म जूं खेचलूं कंदो, कॾहिं ऐनक में हथु विझंदो, कॾहिं वारनि में विझंदो, कॾहिं कुझु कंदो, जेको वणे असांखे तंग कंदो। पर थियणु ईअं खपे असां ॿार खे पाण जहिड़ो सम्झायूं, कुझु करूं, पोइ चङो थी सुठो थी, ईअं न कर, जेको बि आहे बहितर थी। पर जॾहिं ॿारु ॻाल्हाईंदो आहे या ॿारु कंदो आहे खेचल, उन वक़्तु असांजो दिमाग़ कम ई न कंदो आहे। बजाए असां ॿार खे पाण जहिड़ो करूं, असां ॿार वांगुरु थी वेंदा, उन वांगुरु भॻा टुटरा लफ़्ज़ ॻाल्हाईंदासीं, उन वांगुरु तोतली ॿोली ॻाल्हाईंदासीं, उन वक़्तु हलणु शुरू कंदासीं। ऐं कॾहिं कॾहिं त ॿारु अहिड़ी हालत कंदो आहे, असांजे दिमाग़ खे अहिड़ो करे छॾींदो आहे कि असांखे घोड़ो गॾा करे पुठी ते विहाए करे घोड़ो गॾा भराए छॾींदो आहे, अहिड़ी हालत करे वेंदो आहे। ॿार जेके असां घोड़ा गॾा बि थी वेंदा आहियूं, कॾहिं कॾहिं पुठी ते खणी करे जंहिं महिल हलंदा हुअसि। छाकाणि जॾहिं ॿारु ॻाल्हाईंदो आहे तोतली ज़बान, उन वक़्तु में 350 वेव्स उथंदियूं आहिनि। तंहिंजे करे असां दिमाग़ खे पूरे खीचे करे पाण जहिड़ो करे छॾींदियूं। ऐं जॾहिं कोयल ॿोलींदी आहे उन वक़्तु असांजा कन खड़ा थींदा आहिनि, असांखे आवाज़ु ॾाढो मिठो लॻंदो आहे। छाकाणि त उन वक़्तु कोयल जे आवाज़ ते 500 वेव्स उथंदियूं आहिनि ऐं असांजे पूरे दिमाग़ खे खीचे करे पाण सां मिलाए छॾींदो आहे। पर जॾहिं असां सभु मिली करे उन मालिक जो धुन, सिमरन, जाप, मंत्र जो जाप कंदा आहियूं, उनजी शुरूआति ई 750 वेव्स सां थींदी आहे। ऐं पोइ जीअं प्यार सां, मोहबत सां, श्रद्धा सां, विश्वास सां, भाव सां जीअं जीअं जाप कंदा वेंदासीं, उनमें एतिरी त शक्ति ईंदी आहे जो असांजो अंदरि ॿाहिरि दिलि दिमाग़ सभु शुद्ध करे छॾींदो आहे। पर उन पूरी एरिया खे सॼो शुद्ध करे सॼी नेगेटिविटी ख़तमु थी वेंदी आहे। असां पॉज़िटिविटी सां भरिजी करे सभु दुखनि खां परे थी वेंदा आहियूं, सभु कुझु बहितर थी वेंदो आहे।